बिल्कुल नाज़रीन, असां वक्त मौजूद आहियूं कंदकोट में, जिते आबादकारनि पारां एहतिजाज कयो पियो वञे। उन्हनि जो चवणु आहे त जेको आहे सो हिकु तरफ़ असांजूं सारियूं मौसमियाती चकर जे करे जेको आहे सो नचियूं, ऐं ॿिए तरफ़ जेको आहे सो वापारी आहिनि उन्हनि पारां हिकठी क़ाइमु करे जेको आहे सो घटि रेट मुक़ररु कया विया आहिनि। इन हवाले सां एहतिजाज करे रहिया आहिनि। अचो त उन्हनि खां पुछा कयूं त उन्हनि जो कहिड़ो मुतालबो आहे। DC साहब खे असांजो इहो अपील आहे त असांखे सही रेट सारियुनि जो नथो मिले। असांखे सही रेट ॾिनो, असांखे जेके दवाऊं मिलिया आहिनि, असांखे जेके भाण मिलिया आहिनि, असांखे जेको ॿिज मिलिया उहे समूरा नकुली हुया। असांजा समूरा सारी पापड़ थी विया आहिनि। असांखे उहो जेको सारी थोरो घणो जेके बचिया आहिनि उन्हनि खे बि पंहिंजो हथरादू रेट ॾेई असांखे माना हारी खे हिकिड़ो क़तल करण जे बराबरि आहे। एहतिजाजी मुज़ाहिरो इन जे लाइ आहे त असांखे अन्न जो पूरो रेट नथो मिले, कणक जो बि मथे वरदा पिया आहिनि। असांखे पूरो रेट नथो मिले। असांखे भाण ॿिज महांगा ॿीणे रक़म ते ॾिनऊं, उहे बि नकुली ॾिनऊं जे सारियूं असांजा सॼा पापड़ थी विया। पापड़ थियण बावजूद जेको थोरो थको थियो आहे उहो हितां मंडी जा वापारी ऐं ऑफिसर मिली भगत करे असां ग़रीबनि जो रत पी रहिया आहिनि। असांखे इंसाफ़ मिले। असांजो अपील आहे इमरान ख़ान साहब खे, तव्हांजो तहरीक जेको आहे इंसाफ़ आहे, असां वटि किथे आहे इंसाफ़? कोन्हे असांखे इंसाफ़। करप्ट ऑफिसरनि खे लाथो वञे, इन्हनि खे ख़तमु कयो वञे। जेके वापारी आहिनि मालखोरी ठाहियूं वेठा आहिनि, ग़रीब मज़लूम माण्हुनि खे परेशान करे, उन्हनि खे ब्लैकमेल करे, उन्हनि खे कंहिं बि तरीक़े सां उन्हनि खे लुटमार करे रहिया आहिनि। हे जेके आहिनि धाड़ेल आहिनि।